Hello guys, welcome to my YouTube channel. तो आज हम लोग मंजर भाग 2 के लोक कथा को देखेंगे। टोटल मंजर भाग 2 में 2 लोक कथा हैं, जिसमें फर्स्ट है राजा का चुनाव और दूसरा है मामा भगीना। तो आइए फ्रेंड्स, आज हम लोग राजा के चुनाव लोक कथा के बारे में पढ़ते हैं, जिसको लिखे हैं धनीराम बख्शी। चलिए स्टार्ट करते हैं। बहुत बहुत पहले संसार में कहूँ क्यों राजा नहीं रहे, यानी बहुत पहले की बात है कि इस दुनिया में कोई राजा नहीं थे। सब कोई मिलजुल के काम चलाई लेवत रहे, यानी सभी कोई मिलजुल के काम करते थे। कोनो झगड़ा लड़ाई नहीं रहे, यानी कोई लड़ाई झगड़ा भी नहीं थे। ना चोरी दगाबाजी, ना चोरी होता था। जे जैसन पारत रहे तैसन कमात खात रहे, यानी जो जैसा काम जैसा सकता था उस तरह से कमाता था खाता था। कहे कर मतलब कि सबकर दिन बड़ा आनंद से कटत रहे। कहे कर मतलब, बोलने का मतलब कि सभी का दिन बड़ा आनंद से कट रहा था, खुशी से बीत रहा था। मगर सब दिन बराबर नहीं रहेला, लेकिन सब दिन बराबर नहीं रहता है। धीरे धीरे आदमी कर मन में पाप बैठे लागलक, और धीरे धीरे आदमी का जो मन है उसमें पाप बैठने लगा, और सब चलाकी करे लागले, और सभी कोई चलाकी करने लगे। देखल गेलक कि बेगर राजा कर काम नहीं चल सकेला, और देखा गया कि बिना राजा का काम नहीं चल सकता है। तब सब कोई विचार कर लें कि एक जन के राजा चुनल जाए, और सब कोई विचार करते हैं कि एक कोई को राजा चुनना चाहिए, ऐसे में हम लोग का समाज नहीं चलेगा। नेक्स्ट है राजा चुने के लागिन एगो बड़ा भारी पंचायत करल गेलक। राजा चुनने के लिए एक बहुत बड़ा पंचायत रखा गया। दूर दूर से आदमी मन जमा होलें, और दूर दूर से उस पंचायत में आदमी लोग आया। बड़ बूढ़ा मन कर राजा चुने भाउर देल गेलक, और गांव के जो बड़े बुजुर्ग लोग थे उस पंचायत में आए हुए थे, जो बड़े बुजुर्ग लोग थे उनको राजा चुनने का जिम्मेवारी सौंपा गया। तब पंच मन पूछलें कि के राजा बने चाहे ना, और पंच लोग पूछते हैं कि इस पंचायत जो हम लोग किए हैं इसमें से कौन कौन राजा बनना चाहते हैं, इसे कह के पंच लोग पूछ रहे हैं। इकर में दुई जन राजा बने के लिए तैयार होलें, और उसमें जो पंच हुआ था उसमें दो व्यक्ति खड़े हो जाते हैं और राजा बनने के लिए तैयार हो गए। आप बूढ़ा मन दोनों कर जांच करे लागलें, और जो बूढ़ा लोग थे जिसको राजा चुनने का जिम्मेवारी मिला था, उन लोग उस व्यक्ति लोग को जांच करने लगा कि के राजा बने योग्य है, कि कौन राजा बनने का योग्य है। पहले बहुत किस्म कर लुगा मंगाल गेलक, यानी सबसे पहले देखिए एग्जाम हो रहा है वो लोग को, तो सबसे पहले क्या किया कि बहुत किस्म यानी बहुत तरह का लुगा मने कपड़ा मंगाल गेलक। पहले बहुत तरह का कपड़ा मंगाया गया। मोटा लुगा रखल गेलक और साफा लुगा भी, मोटा कपड़ा भी रखा गया और साफ कपड़ा भी रखा गया। आप दोनों छोड़ा के नहाए नहाए के लुगा पिंधे कहल गेलक। इसके बाद में दोनों लड़का को नहा नहा के कपड़ा पहनने के लिए कहा गया। देखिए नेक्स्ट है पहिल छोंड़ा जे रहे से बेस से तेल लगाए के नहाय लेलक। यानी जो पहला लड़का था, वो अच्छा से तेल लगा के नहा लिया और छाँट छाँट के पातर सफा लुगा मन के पिंधलक। और छाँट छाँट के, यानी चुन चुन के जो पातर सफा लुगा के पिंधलक, यानी जो पतला कपड़ा था और सफा, साफ किया हुआ था अच्छा से, उसको पहनता है पहिल लड़का। दोसर छोकरा सोचलक कि तेल लगाए के नहाल से तो सब तेल धोवाई जी। दूसरा लड़का सोच रहा है कि अगर हम तेल लगा के नहाएंगे तो सब तेल तो पानी में बह जाएगा, धोआ जाएगा। ऐसा सोच के नहाए के तब तेल लगालक। और ऐसा सोचने के बाद में, नहाने के बाद तेल लगाता है। लुगा के भी सोचलक, और कपड़ा को भी सोच रहा है कि महीन लुगा तुरते फाट जी, यानी जो पतला पतला कपड़ा है, वो तुरंत फट जाएगा और सफा लुगा तुरते मैलाई जाए, और साफ कपड़ा तुरंत गंदा हो जाएगा, मैलाई जाए। ऐसन सोच के मैलाल मोटा लुगा के पिंधलक। और इस तरह से सोचने के बाद में मैलाल, यानी गंदा कपड़ा को और मोटा कपड़ा को पहनता है। ये सेकेंड सेकेंड लड़का है, ठीक है। चलिए, नेक्स्ट है। आब दोसर परीक्षा खाइक कर होवेक लागलक। फर्स्ट क्या था? फर्स्ट था कपड़ा पहनने का, मोटा कपड़ा और पतला कपड़ा, साफ कपड़ा, ठीक है। अब इसके बाद में दूसरा एग्जाम हो रहा है। अब दोसर परीक्षा खाइक कर होवेक लागलक। अब दूसरा परीक्षा खाने का हुआ। रकम रकम कर दाइल भात, तर तरकारी, पर पकवान राखल गेलक। रकम रकम का मतलब है तरह तरह का दाइल भात, तर तरकारी। तर तरकारी का मतलब है सब्जी। पर पकवान राखल गेलक। मोट चाउर कर भात राखल गेलक और महीन चाउर कर भी, यानी मोटा चावल का भी खाना रखा गया और पतला चावल का भी खाना रखा गया। घी कर जिनिस राखल गेलक और घी से बनाया हुआ भी जिनिस, मतलब कोई कोई सामान, ठीक है। घी से बनाया हुआ सामान रखा गया और तेल कर भी और तेल तेल से भी बनाया हुआ सामान रखा गया। दुइयो छोड़ा के अपन पसंद से इच्छा भर खाए कहल गेलक। और दोनों लड़का को अपना पसंद से, तुमको जितना पसंद है, अपने इच्छा से तुम खाओ, जिसको खाना है उसको खाओ, इस तरह से। पहिल छोड़ा तो महीन चाउर से लात दिया। घोड़ा हवा नियर दौड़े लगलक। और घोड़ा हवा जैसा दौड़ने लगा। अब हिने दोसर छोड़ा जे रहे से घोड़ा के देख के अकबकाए गेलक। अब इधर दूसरा लड़का जो था, जो है कि घोड़ा को देखने के बाद में उसको अकबकी लग गया और सोचने लगा कि कौन उपाय से घोड़ा कर पीठ में बैठल जाए, कि कैसे घोड़ा का पीठ में बैठा जाए, इसको सोचने लगा दूसरा लड़का। बड़ा सोच विचार के एक ठो बुद्धि निकलालक। यानी बहुत सोचने विचार के बाद में एक आइडिया आता है उसका दिमाग में कि सीढ़ी लगाए के चढ़े के चाहिए। क्या आइडिया आता है? कि सीढ़ी लगा के घोड़ा का पीठ में चढ़ना चाहिए। इतना सोच के वो घोड़ा सीढ़ी खोजे गेलक। इतना सोचने के बाद में वो छोड़ा सीढ़ी खोजने गया। मुदा हुआ तो सीढ़ी रहबे नहीं करे। लेकिन वो जहाँ सीढ़ी खोजने गया, वहाँ तो सीढ़ी था ही नहीं। तब तक पहिल छोड़ा गोटा गांव घोड़ा दौड़ाए के घुर आलक। और तब तक जो पहला लड़का था, पूरा गांव में घोड़ा को दौड़ाता है और लौट के आता है। दोसर छोड़ा सीढ़ी खोजते रह गेलक। और दूसरा लड़का सीढ़ी ढूंढते रह गया। ये लखे पंच मन पहिल छोंड़ा के परीक्षा में पास माइन के राजा बनाए दिलें। और इसी तरह से जो पंच में बूढ़ा लोग थे, बड़ बुजुर्ग बूढ़ा लोग थे, उन लोग परीक्षा ले रहे थे और इस तरह से पहिल छोड़ा के परीक्षा में पास माइन के राजा बनाए देवल गेलक। तब से आइज तक ओहे राजा कर छुआ पुता मन बराबर राजा होते आवत हैं। तो इस लोक कथा में हम लोग का राजा का चुनाव लोक कथा में यहीं तक हम लोग का लास्ट था। नेक्स्ट वीडियो कर भात, बढ़िया दाइल, तरकारी और घीव कर चीज मन से लेई के सभे के थोड़े थोड़े खालक। यानी जो पहिल लड़का था, वो महीन चावल का भात लेता है, दाल लेता है, तरकारी लेता है, घी लेता है, ले के सब, यानी सभी को थोड़ा थोड़ा खाता है। और दूसर छोड़ा सोचलक, और दूसरा लड़का सोचता है कि महीन चाउर कर भात तो तुरते पच जाए। दूसरा लड़का क्या सोच रहा है कि अगर हम महीन चावल का खाना खाते हैं तो तुरंत पच जाएगा। और रकम रकम कर जिनिस के कतना खात रहूँ, सोच के मोट चाउर कर भात और एगो तियन लेके पेट नरनरात ले खाए लेलक। क्या सोच रहा है, देखिए। रकम रकम कर जिनिस के कतना खामू, यानी तरह तरह का चीज़ को कितना खाते रहेंगे, इस सोच के मोटा चावल का खाना लेता है और एक ही तियन लेके नरनरात ले खा, यानी पूरा पेट भरने तक खाया। अब तीसर और आखिरी परीक्षा होलक। फर्स्ट परीक्षा हुआ था इन लोग का कपड़ा पहनने का। कपड़ा पहनने के लिए इन लोग को नहाने भेजा गया। सेकंड परीक्षा हुआ खाना खाने का। अब तीसरा परीक्षा हो रहा है। अब तीसरा और आखिरी परीक्षा होवे लागलक। दुयो झन लगिन बड़े बड़े बढ़िया घोड़ा मंगा गेलक और दोनों के लिए बड़ा बड़ा अच्छा घोड़ा मंगाया गया और दुयो के अपन गांव में घोड़ा दौड़ाई के घुर आवे कहल गेलक। और दोनों कोई को अपना अपना घोड़ा से, दो घोड़ा मंगाया गया था और दोनों कोई को बोला गया कि अपना अपना गांव से घोड़ा दौड़ाई के घुर आवे कहल गेलक, यानी तुम लोग अपना अपना गांव से घोड़ा में जाओ और दौड़ के आओ, घोड़ा दौड़ा के आओ। पहिल छोड़ा अपन घोड़ा कर लगाम धर लेलक और जो पहिल लड़का था, वो अपना घोड़ा का लगाम को पकड़ लिया और घोड़ा कर पीठ ठोक देलक और घोड़ा का पीठ को ठोक देता है। घोड़ा हिनहिनाए लागलक और घोड़ा हिनहिनाने लगा। तब छोड़ा लपैस के घोड़ा कर पीठ में बैठ गेलक। तब लड़का है जो लपैस के, यानी उछल के घोड़ा का पीठ पर बैठ जाता है। घोड़ा कर पीठ ऊपरे बैठ के लगाम खींच के घोड़ा के एड़ियाई देलक।